ए सुनो तारू बोला एगो प्रश्न के उत्तर बताओ पढ़ल लिखल हो तो पूछा एगो प्रश्न के उत्तर बताओ पूछा एगो स्कॉर्पियो में दू गोड़ा जात रहले सो हां एगो ही बगावा जोन बिंजू बजावत तौन रहे हां एगो डीजे पर अदुरवा नाल बजावत एक ऊ रहे हां 10 गो चिनिया बादाम रहे फोर फोर खोलो से तो कौ गो बाची तनी बताओ तो दू कैसे 4 4 में 4 4 अच्छा 4 गो खइले से तो 2 गो बचल ना हां अच्छा एगो और प्रश्न का उत्तर बताओ पूछा दू गो पाया बा पाया के ऊपर दलदल बा दलदल के ऊपर धड़कन बा धड़कन के ऊपर कंप्यूटर बा कंप्यूटर के ऊपर जंगल बा तनी बताओ तो का हो आदमी कैसे पाया बा हे बा दलदल बा धड़कन बा कंप्यूटर बा जंगल बा अच्छा जंगल बा ना हां ठीक बा एगो और प्रश्न के उत्तर बताओ पूछा गधा के कगो टंगरी होला 4 गो 4 गो हां 5 गो ना हो एगो तहरा घरे होत होई 4 गो गोड़ा बा हो एगो लटक गधा का 5 टंगरी होता है ये जनरल नॉलेज में भी आता है आए सुनो तारू बोला एगो बात कही किसी और भी ना एकदम ना ए गांव के लड़का तारा पर बड़ा खुश बड़े सो हां हमारा पे ना हो अंजलिया पे अंजलिया पे अंजलिया को हां अंजलिया से कह दो ए जाके लड़का मांगो तारे से बस ना दी कहतिया ना दी ना तो जाए जाके लड़का कह तारे से हमने के काम हो जाई ऊ स्टेज पर तो नाचते बारू देबू तो होइए ना आ सपने में रेल दे जनबू तो होइए हां सपना में रेल दी तो जनबू तो होइए ना आए हो आए सुनो तारू बोला एगो और प्रश्न का उत्तर बताओ पूछा तेरी छू मौगा तोर गणवार देखले नहीं छी ना देख ले बड़ा रे राम रे राम तेरी छू मेरी छा और तेरी हमको नहीं पता तुम बताओ मैं बता दूं तेरी छू मेरी झा का मतलब होगा कि तेरे चूड़ियों के झंकार से मेरा झांझर दिल टूट गया और तेरी बू मेरी ला का मतलब होगा कि तेरे बूटों के खनखनाहट से मेरा लंदन जाना छूट गया ए सुनो तारू बोला ए जाएगो सुखपुरा चौकी पर देखनी है का देखला है बस चलती है तो शीशे मसक जाते हैं बस चलती है तो शीशे मसक जाते हैं इन पर चढ़ने वाले पीछे से लटक जाते हैं बोला बड़ा खुश बड़ा बड़ा आई बड़ा का हितई में ना हितई में नहीं की आई दीदी और आई बड़ा हां सुनो बोलो मैक में बोलो चिरैलो पर गाना तारा के सुना बतानी सुनावा कौन कौन चिरैलो के कौन कौन पद मिलल बा हां तनी रउआ के नया गाना सुना रहल बा वेरी गुड ये जल्दी से YouTube पर आ रहा है अच्छा इसीलिए बुलाए क्या इनको वीडियो कैमरा को बुलाए हैं का देवलन तारा के हाँ फिल्म का नाम है गंगा किनारे मोरा गाँव कौन कौन चिरैलो के कौन कौन पद मिलल बा अब बटन गिरावे लाओ के हाँ लायक होके का करबो ना लायक होके का करबो तारा झूठ बोलही नहीं आई तो विधायक होके देखिए कौन कौन चिरैलो के कौन कौन पद मिलल बा तो बात सुनल जा मौगाई के रात भर सुनही के बा देखी तनी बढ़ियो बात सुनल जा आए अरे मेला में पड़िया गोभिनाइल हमार कि मेला में सोनिया भुलाइल हमार बाबा करी पपुला रोले लेते सिंहार बाबा करी कटोरनी बनी कलक्टर कटोरनी बनी कलक्टर फूटी बनी गवर्नर कौआ बने ले कोतवाल
या बनेले प्रिंसिपल, या बनेले मैना बने मैनेजर, खुद बनेले हवलदार। खुद बनेले हवलदार। गनी यारा खनी बारा, गनी रांची छिननी दुगो खाची, गनी झाझा खनी खाझा, गनी हाबाड़ा खनी पापड़ा, गनी हरियाणा काटी हेल सहारा तल फस के लाग गइल। गनी निमेज किननी दुगो प्लेट, गनी बरहपुर चौराहा देखनी दू चार गो गौराहा, गनी सपही किननी गो ककही, गनी पड़री लइका दूर देना सथई के टंगर। ओ जैसे गनी चौसा तल भेटा गेल हमार मौसा, ओ जैसे गनी बगसर हो गनी अकसर, गनी उजियार तले हो गनी होशियार। ओ जैसे गनी बलिया खनी 1.5 किलो कलिया, गनी नागावा भेटा गेल से 2-4 गो कागावा, गनी खार तले धलेल से बोखार। ओ जैसे गनी प्यासी हो गई हमारा खांसी, गनी घोड़ा हरा किननी गोड़ में के गोड़ा हरा, हरदी तले पकड़ गेल सरदी, गनी पियरावाटा किननी एगो काजरावाटा, गनी छाता लइका दूर देउ से देही के पाता, गनी सातावार खनी सरल का सार, गनी जला के फोड़ देलस का पार। ओ जैसे गनी छितवनी तले हो गइल रतवनी, ओ जैसे गनी बाकावा भेटा गेल हमार काकावा, टाड़ावा मार दसन के साड़ावा। ओ जैसे गनी पिपरी खनी 2-4 गो टिकरी, लइका ठेल ठेल के कर देल सब भीतर। ये सीएपी कैप मतलब होता है टोपी। ये टोपी उड़कर हमारे सर में आ जाएगी। बजाइए ताली बच्चों, मैं टोपी उड़ा रहा हूँ। हम विश्व के महान जादूगर हैं। बजाओ तो हमारे जैसा विश्व का महान जादूगर नहीं देखे होंगे। हम सुपरस्टार जादूगर हैं। अब 2 लाइन में गाना सुनिए और बीच बीच में हम आते रहेंगे। तब तक 2 लाइन में गाना सुनिए। जहाँ 4 गो हीरो जब बात होला गोद, आ जहाँ 4 गो राजपूत हो जब बात होला मजबूत, आ जहाँ 4 गो सोनार हो जब बात होला गोनार, जहाँ 4 गो तेली हो जब केहू न टेली, आ जहाँ 4 गो मुसलमान हो जब साफ होला ईमान, आ जहाँ 4 गो चमार हो जब फूटेला कपार। चलो हाँ गाना गा के जा रहे हैं। 2 लाइन में गाना सुनिए। एगो गाना कमलेश हरपुरी के आई रहे। गाजीपुर में लहंगा लूटल ताजपुर दे हम चुनरी, वही गाना के पलटा बना दे हनी ओ घड़ी जना घड़ी गाना ही चल रहा है। चलो बाबा ध्यान दो। अरे गाजीपुर में भैसा मिलल ताजपुर दे हम बड़का गाँव के मुर्गा में अंडा देके आइल पोका बलिया।
पूरा बलिया बरामद होके आई है। तनी को गाना और सुन ली। एगो गाना हमार चल रहे जौना घरी 9 किलो चीनी या 3 किलो कोई बड़ा चलो हमार कैसे तू हमार पूरा जिला उत्तर प्रदेश झारखंड माने देश विदेश घूम गई। उहे गाना एगो गाना जो गा रहे बनी जब से पिंजुआ वाला के पड़िया कभी आई, जब से है पिंजुआ वाला के पड़िया कभी आई, सुबह एगो और गाना सुन ली। पड़िया तरह लगी है का। अरे हमारे बड़ा नीमन है, बड़ा जोगा। ए पड़िया ही है हो आप भैंसा के ने बरी उहे बा ये मुमताजावा भैंसा हो आते का व्यापारी देना तोर के बिना ले। एगो गाना सुन ले, एगो गाना और सुन ले बघवा सुन ले गौरी गाना। अरे अपना छिपाऊंगा बकरी चराऊंगा, बकरी के ऊपर में भोका चढ़ाऊंगा, बकरी के लिए तवैया लास्ट गाना सुनिए, इसके बाद में फिर बीच बीच में हम आते रहेंगे, तब तक लास्ट गाना सुनिए हमारा। अरे पूरी माँ जान तेरी खेतुआ माँ जान अरे जा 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 तेरा आया